सक्कसित जोजोलप्पा नेपाल भाषा सुरयानागु छगु नुगु आशा युट्युब च्यानलले चिपिन्त लचकुसदु ठो च्यानलले जंगु फुक्क भिडियो द सेगु नीति ठो च्यानल यात सब्स्क्राइब याना दिस अले घण्टी यात न ठिचे याना दिस सुबा बहपी दाजु किजा तत्के पी सक्सित जोजल पादो ठौ झिठा वया चंगु महामारी या कारण याना यक्कुहे मनु त दुखे लाना चंगु दु अले थी कठ मनु ते त समस्या जुया वया चंगु दु ठहे समस्या यागु दथि सक्सिगु नीति कोरोना भाइरस या चेतना या सुच जना जे छिकपिन था न्यनी वया चनगु दु सक्सिगु नीति चेतना यागु सुच थथेदु नोवेल कोरोना भाइरस यागु मु लक्षण त ज्वरो वैगु 104 सोया अप्पो ज्वरो वैगु ससल है तस्क ठाकुइगु शेख चाइगु वो मुसु वैगु नोवेल कोरोना भाइरस पाखे समस्या जुगु देश वोपी मनु त निगु हप्ता या दुने शेख चाल धासा जोर वल धासा कठुस्या त धासा छ्योस्या त धासा ससल है तस्क थाकुल धासा अस्पताले स्वापु तया दिस नोवेल कोरोना भाइरस पाखे गु कठ थव मेपिन्त बचे यागु धुवा धु साउन लासिलेगु मुसु तेबले वो हाचिका तेबले न्या वो मुटुपा टिश्यू पेपर वा चुल्या टोपीगु फ्लूठे ज्यागु लक्षण खने दत धासा हथे स्वास्थ्य कर्मी या सल्लाह कायगु फ्लूठे ज्यागु लक्षण खने देव सुयागु न्योने मौनेगु गु पशु पंछित वा छे लहिना तपी पशु पंछित नाप असुरक्षित स्वापु मतेगु ला वो खे नेबले बालक बुक्क दाका जक नेगु ठुपी फुक्क लक्षण त खने देव थम थट सुरक्षित जुइत ठुपी सुच बालक छेलेगु नीति सक्सित इनाप याना चना जोजोलप्पा नेपाल भाषा सुरयानागु छगु नुगु आशा युट्युब च्यानलले चिपिन्त लचकुसदु ठो च्यानलले जंगु फुक्क भिडियो द सेगु नीति ठो च्यानल यात सब्स्क्राइब याना दिस अले घण्टी यात न ठिचे याना दिस सुबा